बेटा, मैं तो न्यू ही कहूँ हूँ, न्यारा होण में कोई फायदा कोन्या, साझे बरगी होड्डे कोन्या हो। बाबू, बस रहण द्यो। अगर जे कहण लाग रहे न्यारा होणा है, तो होवांगे हम ही तो, आज नहीं तो काल। ऊँ भी सीर में कत्ती रहे हैं, दो भाई हैं, वे भी न्यारे हुए हैं। बेटी, मैं तो न्यू कहूँ, जब ताईं साझा चले, इतणा चलाओ। बाबू। फिर आगे की आगे देखांगे। मन्ने तो बेरा बाबू, न्यारा होके कुण राजी है, अर भाई किसने भुंडा लागे है, पर के करूं, मेरी भी तो मजबूरी हो। के मजबूरी थारी? बेटी, यो देख, यो छोरा खाट में पड़्या है, हैं, इसका घर गुजारा क्यूकर चलेगा? तो बाबू, इब तो हमें हमने के ठेका ले राख्या है? अर ऊँ भी अपणा काबू सच्चा पहले राखर कि बीमार होगा तो किमे लगा ले, जिब तो ध्यान दिया कोनी, कमाए उतने उड़ा दिए। बेटी, ठेका तो किसे ना ले राख्या, पर फर्ज भी तो कोई चीज होती होगी। इस तै होया उतना इसने करया ए सै। इब यो बीमार हो गया तो बता, इसमें इसकी थोड़े गलती सै। डॉक्टरां के दिखा लिया, कोनी दवाई लाग रही। तो बाबू, या एकली घर में बैठी आड़े के करे है? किमे नौकरी क्यों ना टोले, 2 रुपया का सहारा लागे, किसी और पे मोहताज होण लाग रही। इस जबान ने निचली डाट ले, कड़ियां में तो ना लिकड़े। जमींदारा करे है, जमींदारा में के बचे है? जमींदारा का जमींदारा में लाग ले है। मैं तो न्यू कहूँ, जितना जल्दी हो सके न्यारे हो ल्यो, नहीं क्यूकर खांसण लाग रहे हैं, कती भी ना हो रही हो। बेटी, मैं मनीषा, तू मेरी सगी बाहण हो के इसी बात करे है? अरे देवराणी जिठाणी हो तो भी देखी जावे रे। और के बेटी, तेरी भाण सै, तू ही इसका सहारा ना लगाओगी तो और कुण लगाओगा बता, हैं? तो बाबू, म्हारे तो कोनी सहारा लगाने की, ठीक सै, अपणा कमाओ और अपणा घर चलाओ। थम किमे ना करो, पैसे धेले की भी जरूरत कोन्या मन्ने, बस थम साझे रहो, मैं कर ल्यूंगा सब कुछ। बाबू, बेटी, हम कोन रहवां साझे में, ठीक सै, हम अलग ही रह लेंगे। देख ल्यो बेटी, मन्ने तो कदे सोच्या भी ना था अक ये दोनों भाई न्यारे होंगे। अर मेरे जीते जी देख ल्यो, ये बात चल रही है। हाँ? बाबू, इब न्यू बता। उड़े रह जा, ठीक सै, सारी हाण इसके धोरे बैठी रह है, यो खांसी जा है। रुक जा, क्यों शर्म तार के धर राखी है? हमने तो तू न्यारे पाड़न लाग रही है, और कौन बैठेगा इसके धोरे? मन्ने उस बात तै कोई लेणा देणा कोनी, जो मन्ने बात कहणी थी, मन्ने वा कह दी है। बाबू, मान ले तू मेरी बात, या जो चाहवे है ना, वो ही कर ले, ना पाछे कुंड बाजा, के फायदा इस चीज का? ठीक सै बेटा, जब थम न्यारे होके राजी रहो हो, तो हो ल्यो न्यारे। मेरे तो जितना सहारा लागेगा, मैं तो दोनों भाइयां का लगाऊंगा, हैं? लेकिन बेटा, मेरी आत्मा ना मानती अक थम न्यारे हो। बाबू, मैं कर लूंगा जो भी करना होगा, तू भाई का ध्यान रख। ठीक सै तो बेटा, लड़ाई झगड़ा तो करियो ना, हैं? बाबू। न्यारे हो ल्यो, हरदम राजी राजी रहियो, भाइयां के ढाल रहियो, हैं? ठीक है बाबू। यो सब किमे थारा आगे सै, यो ढूंढ रहा, वा जमीन रही, कर ल्यो आधा आधा बेटी, इब ना है मानना तो, हैं? बाबू, के धरया न्यारा होण में? तू समझती क्यां तै कोनी मनीषा? मैं सारी समझू हूँ, ठीक सै, घर का सारा काम मैं करूँ हूँ। तू और तड़की बैठा, सांझ ने उठे है, के काम करे तू? न्यारा होण में किम्मे ना धरया, तू समझती क्यों कोनी मनीषा? मैं सारी समझू हूँ, ठीक सै। अर ऊँ भी तड़के तै लेके सांझ तक इसके धोरे बैठी रह तू, घर का सारा काम मैं करूँ, इतनी बावली बूच ना हूँ मैं, तो क्यों रहूँ मैं इसे साझे में? मनीषा, काम की बात कित तै आगी बेबे, दोनों भाण रल मिल के काम करण लाग रे। Our new बता, बीमार आदमी की देखभाल ना करूँ के मैं? तू चुप रह जा, तू नू बता दे, तन्ने कै दिन हो गए घर का काम का हाथ लगाए? सारा एकली मैं धंधा पीटूं यूं सारा। बेबे, जे काम का ही रोला है ना, सारा काम मैं कर लूंगी, बस तू न्यारी ना हो मेरे ते। क्यों? तू बड़ी स्याणी है, रुपया धेले का भी हम सारा लगा द्यां, काम भी हम ही करां, हम धणी भी पागल हां के? तेरे पै टिक्या कोनी जावै के? अरे कुयां तो सांस ले ले, तू इसके सर पर चढ़ रही, तेरे न्यारा होणा हो जा। थम क्यों मेर लेण लाग रहे हो इसकी? बस बेटी, रोला ना करो, हो जाओ न्यारे। बेटा, दोनों भाई मिलजुल के बैठ के अर के हिसाब किताब सै वो कर ल्यो आधा आधा। बाबू। अपणा पै कर्जा किसा का सै कोन्या, घर गुजारा चाल रहा है, बांट ल्यो सब किमे आधा आधा। बाबू, हम के बांट ल्यां, जो है सब किमे आड़े है। उठ ल्यो, चालो। और डॉक्टर धोरे फोन कर दिया था कि वो चेक करके जागा बीपी इसका? हाँ बाबू, करे है, आवे। कोन्या, यो बुढ़ापा दुखां में कटेगा। मखा ले औलाद स्याणी होगी, सुख मिलेगा। पूरी उम्र तो धंधा पिट्या ए सै, बाळक पाळे सैं, वो घर बसाया है। पर इब कोन्या भाई। बेरा ना बाबू, किसकी फूक लाग रही है इसके, क्यों ना समझती? ठीक सै बेटी, सबकी आप आपकी समझ हो सै। वो ऊपर आळा सबका भला करेगा, थारा भी बसावैगा, वो छोरा भी ठीक हो जाएगा, कमाण लाग जाएगा, चिंता ना करे, मैं बैठ्या हूँ इब्बे। देख, शर्म नहीं आती? हाँ, शर्म भी मन्ने ना आंदी। बड़ा बुत बणे बैठी थी, के बोल ना सको थे? मुंह में जबान ना है के? बोलण नै तू थोड़ी है, हैं? मन्ने बोलण का के मौका देवै है तू? ना, और सुणी जाऊं बस। सुणे जाऊं। थम कमाई जाओ, इनके ऊपर लगाई जाओ। मैं तो पागल हूँ, मैं तो आगे पीछे किम्मे कोनी। अरे के ला दिया मन्ने इसा? अरे ला दिया तो मेरा भाई था, के दूसरे पै लाया है? अरे मैं काम नहीं आऊंगा तो और कौन काम आओगा इस घड़ी में उसके? तो एक काम करो ना, तनख्वाह आवे सारी इनके हाथ में धर दिया करो, आप बरत लेंगे, जी करेगा जित। तेरे तो शर्म है कोनी। नू बेरा अक मेरी माँ तो बचपन में मर गई थी, अर यो मैं जब छोटा था ना, जिब सारा कुछ मेरे खातर करया करता, समझ गई? अर बाबू तो बेचारा कौन सा नौकरी पेशा वाला था, जमींदार में गैल लाग के कमाए ना, जब मेरा पेट पाला यार, जब ब्याह हूँ मैं। थम ए के बात ऊपर आण दिया करो, पर नू भी देख ल्यो, आज टाबर टिकर ना है, काल नै टाबर भी होंगे, ठीक सै, लेणा देणा भी करना है। अरे तो हो जाएगा। कद तो हो जाएगा? नू कहा करे, बड़का का ऊपर आला देख्या करे, ठीक सै, ऊपर आला जब हाथ है ना, इतना कुछ ना बिगड़्या करता। यो देख लो, ऊपर आला ए करता होगा, बीमार पड़्या यो, धोरै एक आना भी कोनी। अरे किसे म्हारी बीमारी आ जा, तू बता के थोड़ी आया करे, थोड़ी बहुत तो शर्म कर लिया कर, तू बोलण के लाग रही है? जबान निचली भी ना डाटै तू। ये सब किमे कर्मां का होया करे, ठीक सै, जिसे करेंगे उसे भुगतां-भीगे। कौन से कर्मां की बात कर रही है तू? नू कर्म बनाओगी के? अपनी माँ जाई भाण कै ठोकर मार के कर्म बनाओगी तू, हैं? शर्म आवै तन्नै? घणा ज्ञान मत ना देओ, ठीक सै? और जो मैं कहूँ हूँ ना, चुपचाप मान ल्यो, इन तै बोलण की कोई जरूरत ना है। मैं ना चाहती मेरे घर नै बीमारी आवे, जिबे न्यारी हुई हूँ मैं। अरे इसी के बीमारी होगी, हैं? कल मैं बीमार हो जा, तड़के तो तू मन्नै भी वो करेगी। अब तेरे धोरै आंदे बीमारी लाग जाएगी मेरे। किसी किसी बात करण लाग रहे थम ही, थमनै खुद नै बेरा है के? अरे बेरा है। के ने भाई भाई दिखा बस, तो मन्नै क्यों लाया था इस घर में? ना लेके आवर। अच्छा, अरे मेरे तै ना डर लागदा तो ऊपर आले तै डर ले। मैं किमे गलती ना कर दी जो मैं डरूं। ठीक सै, ना गलती कर दी तो होगी तसल्ली तेरे न्यारे करके, इब कर लिए। अरे तू भाभी नै के शिक्षा देवै थी, हैं? थोड़ी बहुत शर्म आई तन्नै कहंदे नै, अक कमा ले खा ले, वा नौकरी जाओगी के? तू करे है नौकरी। तो एक काम करो, घर नै बिठा लो और आरती की ले लो थाली, सारा दिन उसनै पूजी जाओ, है ना, काम क्यां नै करे। अच्छा। 2 रुपये कमाओगी ना, अपणा आदमी के ऊपर लगा देगी, किसी का मुंह कान देखण की जरूरत कोनी। बाहण हूँ उसकी आखिर में, ठीक सै, राह सिर की बात कही है। खूब करी है, वो बीमार आदमी नै घर नै छोड़ के वा नौकरी करण जाओगी, उन्नै तू तो संभालदी कोना, बाहर का कौन संभाल जाएगा? आज की नई बात ना है, कै साल हो गए उसनै बीमार पड़े नै, ठीक सै, और वो भी आजकल का रह रहा है, के करेगी इसके धोरै बैठ के भी? फालतू ना बोलै, मेरा भाई सै वो, समझ गई, घणी या दोली है। ना तो, ना के करोगे? हाथ ठाओगे? के करूंगा? नू कहा करे, गोबर में भाठा मारै छीटम छीट। सही है, थारी गैल तो कोई माथा माणिया होणा चाहिए। कितने राह सिर की बात कह लो, लेकिन वा दिमाग में जाणी ही नहीं। और कोई किमे कह दे ना, वा जिब के दिमाग में बड़ जा है। के घोळ के प्या राख्या है? कौन प्या गया मन्नै घोळ के? थारी भाभी नै प्या राख्या है, मेरी बेबे नै, जो मेरा घर उजाड़ण पै तुल रही है, खुद का तो उजाड़े बैठी है। ठीक सै, प्या दिया तो अपणा काम कर ले री, जा। कर ले अपणा काम। के बात, ठीक तो हो ना आप? कित ठीक सूं। नू हिम्मत ना हारो, आप जल्दी ठीक हो जाओगे। अरे, इबकी बार तो डॉक्टर ने भी कही है, आपकी रिपोर्ट आई ना, पहले से काफी ठीक बताया है, जल्दी ठीक हो जाओगे आप। क्यों झूठा दिलासा दे? मन्नै तो किमे फर्क ही कोनी लागता मेरे में। आपनै तो कोनी लागता, हमनै तो बेरा है। नू हिम्मत ना हारो, बहुत जल्दी ठीक हो जाओगे आप। कम से कम प्रज्ञा कानी ने तो देखो, किसका सहारा है इसने? कै दिन छुट्टी पड़ रही बेटा? एक हफ्ते की। काम कर लिया स्कूल का? हाँ। जे आपका कुछ हो गया ना, म्हारा सहारा कौन है? सोचा है आपने? तो मैं भी के कर सकूं, बता? मैं तो अपने आली करण लाग रहा हूँ मैं तो। स्याणा, मन्ने ना लागता इस हॉस्पिटल में कुछ फर्क पड़ेगा। किसी बढ़िया और बड्डे हॉस्पिटल में दिखा ल्यूं मैं आपने, कम से कम आप जल्दी ठीक तो हो जाओगे। तने बेरा है, बड़े हॉस्पिटल में जाण खातर कितने रुपये लागे, और वे तेरा भी मेरे पर कितने रुपये लागण लाग रहे हैं, और कित कित ते तू एडजस्ट करण लाग रही है। दुनिया का ब्याज भी चढ़ण लाग रहा है, कित ते ल्यावांगे इतने रुपये आपां? स्याणा, आप पैसे की टेंशन ना लो, बस आप ठीक हो जाओ। पैसे तो आप ही फेर तार देंगे मेहनत करके। हाँ पापा, ठीक हो जाओ बस आप। ठीक सै बेटा, मन लगा के पढ़िए अर पढ़ लिख के ना अर बढ़िया नौकरी लागिए अर अपणा दादा का, मेरा नाम रोशन करिए बेटा। माँ का फोन। हेलो। हाँ बेटा। माँ, राम राम। के ज्ञान बेटा बटेऊ का? माँ, बेरा ना के हो रहा है। तो रोवे क्यों सै तू? माँ, ठीक ही ना होण में आ रहा है। माँ, मैं कब तक हौसला रखूं? डॉक्टर, इनकी रिपोर्ट ठीक ही ना आ रही माँ। अरे बढ़िया हॉस्पिटल में दिखाण खातर पैसे चाहिए हैं। कित ते एडजस्ट करूं माँ मैं? अरे न्यू कर, बढ़िया हॉस्पिटल में एडमिट करवा दे बटेऊ ने, मैं पीसां का जाब्ता करूं। ना माँ, आप चिंता ना करो, मैं आपे देख लूंगी। मैं करूँ कुछ, हो जाएगा किते न किते से। आप चिंता ना करो बस। जिसके बेटे दुखी है, उसकी माँ दुखी है। माँ, तने एक बात का बेरा है, मनीषा न्यारी होगी मेरे ते। न्यारी होगी? हाँ माँ। माँ, बेरा ना उसके के हो रहा है, मेरी तो एक बात सुणने ने भी तैयार कोन्या वा। कोई बात कोनी, मैं समझाऊंगी उसने, तू बटेऊ का ध्यान राख। ठीक है माँ, मैं इनते दवाई ववाई दे दूँ और। अमित। हाँ भाभी। बाजार जाओ के? हाँ भाभी। मैं न्यू कहवे थी, थारे भाई खातर ना फ्रूट और जूस लेता आइयो। थमने तो बेरा है, उन तो रोटी राटी तो खाई कोनी जावे। ठीक। भाभी, वो तो मार्केट में तो बेरा टेम लाग जाओ, मन्ने शायद ना भी जाण पाऊँ। अरे। ठीक सै, कोई बात कोनी। ठीक हो। राम, अरे राम, ठीक सै बेटा? क्या हो गया? ठीक सै? ठीक सै के बेटा? बेटा राम, चेत कर, चेत कर। हौसला रख। हाँ प्रदीप, अरे मैं तेरा काका कृष्ण बोल रहा हूँ भाई, गाड़ी लेके आ जा बारणे। हाँ, राम की तबीयत ज्यादा खराब होगी। हाँ, जल्दी आ जा बेटा। आवे बेटा, गाड़ी आला आवे। पूनम, बेटी, बेटी, चेत कर बेटा, चेत कर। पूनम। हाँ बाबू, क्या हो गया? बेटी, तबीयत ज्यादा खराब होगी। न्यू कर, मन्ने गाड़ी आले धोरै फोन कर दिया कि हम पैसे ल्या दे, हॉस्पिटल में रुपये चाहिए होंगे। ले। बाबू, मेरे पास तो पैसे कोना, सारे खर्च हो लिए इसकी दवाइयां पे। कोई ना, मैं फोन करूँ पैसा खातर। हेलो, रामतार? हाँ भाई, कृष्ण बोलूँ हूँ। अरे किमे रुपये सैं 10-15 हजार रुपये भाई, जल्दी घरां ल्या मेरे। अरे इस छोरे की तबीयत ज्यादा खराब हो रही है भाई, हॉस्पिटल लेके जाणा सै। हैं? कौन है? बाबू, बाबू, कुछ करो ना बाबू, देखो ना, इनकी हालत खराब होती जा रही। बेटा, बेटा, खड़े हो, खड़े हो बेटा, खड़े हो। अमित, राम, राम। क्या हो गया भाई? बेटा, तेरे भाई की ज्यादा तबीयत खराब होगी, हॉस्पिटल लेके जाओ इसने। बाबू, एक काम कर। रुपये की मैं बेटी आके देख लूंगा। तन्ने किसे तै लेने की जरूरत कोनी। ले, ये 30,000 रुपये हैं। और बाबू, देख, मैं गैल जाऊंगा ना, तो बतंगड़ बनाओगे। तू भाई ने दिखा ल्या, और पैसा की टेंशन ना ले, मैं और साथ दूंगा, तुम्हें जरूरत पड़ेगी। बेटा, उस बुढ़िया ने क्या जवाब देगा? बाबू, मेरा काम है, तू टेंशन ना ले। बाबू, जल्दी करो ना। भाई। राम, चल बेटा। आराम से ले जाओ। चल, चल। ये नेटवर्क का क्या हो गया? बारिश तो ना आ रही बाहर। जिब्बे किमे बढ़िया चीज आवे फोन में, जिब्बे नेटवर्क की दिक्कत हो जाए। देख के आऊँ बाहर ना। हैं? मौसम भी साफ है, फिर भी नेटवर्क की दिक्कत। किमे छिड़ तो ना गया मेरे ते? ये सारे कित गए इब? कोई भी ना है घर में तो। डॉक्टर के बहाने हांडण गए होंगे, ले गए होंगे उसने बाहर ने। जाऊं भीतर। डाट ले बेटा। आराम तै बेटा, आराम तै, आराम तै, आराम तै, आराम तै, आराम तै। हौली हौली चल। ठीक सै बेटा, हिसाब पाछे कर लेंगे, हैं? ठीक है अंकल, कर लेंगे पाछे। बैठ जा बेटा आराम तै। लेट ले। और दवाई भी ना ले बेटी, गाड़ी में रह गया ना। हाँ। कोई ना, मैं फोन करके मंगवा लूंगा। बाबू, ठीक होवेंगे ये? ठीक हो जाए बेटी, तू चिंता ना कर। आज देख, अपणे धोरै पैसा भी ना था, जै अमित ना होता इस टाइम पे, तो आज हालत और बुरी हो जाती छोरे की। सही कहो बाबू, मैं अमित का यो एहसान जिंदगी भर नहीं भूलूंगी। अच्छा, तो ये सारी कमाई आड़े जाण लाग रही है और मन्ने कह दे है तनख्वाह ना मिली। कोई ना, आज ये बात करूंगी इनते। लेकिन बेटी, डॉक्टर ने 10 लाख रुपए की कही है, वो क्यूकर होगा इंतजाम? बाबू, हैं? इब तो एक रास्ता बचा है बाबू। के? मैं अपने घरां ते ले आऊंगी। हाँ बाबू, और कोई रास्ता कोना। और मेरी माँ एकली है, उसका सै भी कौन? देख बेटी, किसे किसे दिन आगे, अपनी औलाद खातर हम रिश्तेदारां ने भी परेशान करांगे। कोई बात ना बाबू, इनकी जान बचाण खातर मन्ने कुछ भी करना पड़ो, करण ने तैयार हूँ मैं। ठीक सै बेटी, तू तेरी माँ तै बात करिए, अब बात के जाए आइए बेटी। हाँ बाबू, हाँ? आज जाऊंगी मैं। आज जाए बेटी, मैं हूँ छोरे धोरै तो मैं ख्याल रखूंगा इसका, हैं? हाँ बाबू, जल्दी से जल्दी मैं पैसा का इंतजाम करूँ, ताकि इनका ऑपरेशन हो सके। हाँ। अरे बेटी। जल्दी से ठीक हो जा। ना, हो जाएगा बेटी, भगवान अपना साथ सै। जा बेटी, खा पी ले तू भी किमे, तू भी भूखी है तड़का ते। जा। हे भगवान, किसे किसे दिन तक खाण लाग रह्या। बाप का आगे औलाद लाचार पड़ी है। बाप कुछ नहीं कर सकता अपनी औलाद खातर। इसते बड़ा दुख और के होगा? ले आधा चून प्लाट में ले जाके धरणा पड़ेगा, क्यों भैंस्यां नै ओड़ै नीर आऊंगी। उफ, कसुती गर्मी हो रही है। माँ। पूनम, बेटा रो क्यों सै? बस, नू बता बटेऊ को के ज्ञान सै? बैठ, नीचे ना बैठ, सोण सामने खड़ी हो। माँ के पूरा ना किमे कोनी, उरै आ जा बेटा। माँ। मान जा। माँ, मैं जरूरी बात करनी है, बैठ जा। हाँ, बता, के जरूरी बात करनी है? माँ, थारे बटेऊ, माँ, आज ही डॉक्टर के लेके गया था उसने। तो के बताई बेटा, नू बता दे मन्ने। माँ, उनका ऑपरेशन होगा। ऑपरेशन होगा? और ऑपरेशन में 10 लाख रुपये लगेंगे माँ। 10 लाख? बेटी, तू ना घबरावे, 10 लाख भी हो जाएंगे। और रोणा धोणा छोड़ दे, मन्ने और किमे ना चाहिए, मन्ने मेरा जमाई ठीक चाहिए बस। माँ, यही उम्मीद लेकर आई हूँ मैं। मन्ने बेरा है, मेरा सहारा बस आप हो माँ, आपके अलावा और कोई कोनी दिखे मन्ने। मन्ने उस दिन फोन करया था ना, जिब तेरे बाबू तै बात करी थी, मैं बटेऊ घणा सीरियस हो रहा सै। नू बोल्या कोई बात कोनी, जितने पैसे चाहिए ना, एक बार छोरी ने पूछ लिए, किला बेच दूंगी बेटी। माँ, पर किला तो, उस पे तो आधा हक मनीषा का भी तो है। पड़ा रहेगा मनीषा का हक। माँ। के हो गया मनीषा का हक सै तो? जो उसने बेरा लगेगा तो? बेरा ही ना लागण दूं। तेरे बाप की जमीन बेच सके तेरा बाप? तेरा बाप के मरे पीछे दोनों भाणां को होगी। अर उसने जमीन की के जरूरत है? उसका तो सरकारी नौकरी है ना, तन्ने जरूरत है पीसां की, तन्ने चाहिए, बटेऊ ठीक होणा चाहिए बस। हाँ माँ, बस मेरे पे यह एहसान कर दे माँ, जो थारा बटेऊ को कुछ हो गया ना माँ, थारी बेटी जीते जी मर जाएगी। ना बेटी, बेटी का यो दुख कदे भी कोनी भुगत्या जाया करे। माँ, मैं उन्हें किस तरह देख लूं अपनी आंखें आगे, पल पल तड़पण लाग रहा है वो माँ। बहुत दिन तक। मेरी आंखें के आगे माँ, जब उसका कुछ हो गया ना, मैं अपना आप ने कदे माफ ना कर पाऊंगी माँ। कुछ भी कोनी होण दूं लाडो। तेरे बाबू धोरे फोन करके ये भी कह दूंगी, बेच दे किला, छोरी ने पैसे दे दे। हाँ माँ। बस। जल्दी से जल्दी, जब पैसा का इंतजाम ना होया ना, बहुत बड़ी अनहोनी हो जाएगी माँ। कोनी होण दूं, पैसा खातर बटेऊ ने ना जाण दूं बेटी। अर और मालिक की मर्जी, बरोबर तोल दूंगी। फिर बटेऊ का घाटा ना लगे। हाँ माँ, माँ तू बस उन्हें बचा ले माँ, तेरे सारे पीसे मैं तारूंगी माँ। कोई जरूरत कोनी बेटी तन्ने तारण की। अपनी बेटी नू सोच ले, मैं दान कर दूंगी, फिर वापिस रुपये कोनी ल्यूं। और किस काम में आया कर पीसा? पीसा इसे काम में आया कर। खड़ी हो, रो मत, रो मत। माँ। बस, आंसू पूंछ। रोवे ना, सुण सामने रोया नहीं कर। सारे काम ठीक होंगे, बटेऊ भी ठीक होगा, फिर देखूंगी सूं मनीषा ने तो। बेरा ना माँ, भगवान मेरी गैल न्यू क्यों करण लाग रहा है? परीक्षा लेवे बेटा, और परीक्षा में डूब मत जाइए। बस, मैं तन्ने कहूं, हे भगवान, कीड़ी मकोड़ी के सांस घाल लिए मेरा जमाई में, मेरे कर दिए, पर मेरा जमाई को कुछ ना होने दे। 5 महीने हो गए माँ, खाट मां तै उठ्या भी कोनी जावे उन पे, सारा काम मन्ने करना पड़े है। माँ, माँ, बस उसने बचा ले माँ। ऑपरेशन की तैयारी करो, रुपये लेके मैं आऊँ। माँ। हाँ। मनीषा। मनीषा ने पड़न दे तू, मनीषा की परवाह ना कर, मैं बैठी हूँ ना, तेरा बाप बैठे है ना, दूर भला ए हो, उसकी निगाह अपने घर पे ही है। माँ, एक बार पापा ने फोन करके बुला ले ना घर पे। बेटा, कोन्या छुट्टी मिले लाडो। विदेश का यो ही तो सांग से माँ। रोवे था वो, अक मैं देख, मेरी बेटी के दुख सुख में साथ भी कोनी। मैं कोई बात कोनी स्याणा, तू पीसा भेज दे। नू बोल्या इतना काम चल है, मैं किला बेच दूंगा और ले लूंगा, एक के मैं चार कर दूंगा, बस मेरा जमाई ठीक होना चाहिए और मन्ने किमे ना चाहिए। माँ, उनके अलावा मन्ने किम्मे कोनी दिखता। थारा देवता, वो किसके सहारे लागेगा माँ? मन्ने तो उनके भविष्य की चिंता है। बस, रो ना ना बेटा, तेरा जे किमे हो जाएगा तो बटेऊ ने कौन संभालेगा, न्यू बता दे। वा तो सै निकर्मी क्यां जोगी, सासू तेरे सिर पर नै, सुसरा सै, वो के कर लेगा बता, बूढ़ा आदमी। बस रो ना नै। बेबे, मैं मेरे कर्म माड़े देखे, मैं के गलती कर रखी है मैंने इसी जो उसकी सजा मन्ने मेरे बेटा ने मिलण लाग रही है माँ। मेरे बेटे का के कसूर है? बस तो ना रोवे, ये बोल कालजे में खटके सै। ना रोवे, न्यू कहा करे, अच्छे सोण मना तो अच्छे काम होया करे। न्यू कर तू जा, अर मैं लेके आऊँ रुपये, तू बेटे का ऑपरेशन करवा। ठीक सै माँ। ठीक है, चिंता ना करिए, ठीक सै, जा। अर चीज लेके जाइए बेटा, कदे न खाली पल्ले चल जा। हे भगवान, राखिए लज्जा, बेटी पूरे अरमान लेके आई। आज तो इन्नै आण दे, आंदे ही बूझूंगी। कई दिन हो गए आराम तै बात करते करते, पर इनकै भी समझ में नहीं आणी। कोई बात कोनी, ये बात तो समझ में आ जाएगी, के बात सही है अर के गलत है। आ गए के? हाँ, आ गया। के करे? किमे ना, बैठी हूँ मैं। न्यू कहूँ थी। हाँ। वो तनख्वाह आगी तो रुपये दे दो किमे, बाजार में जाऊंगी, सूट ल्याऊंगी। यार, तन्नै न्यू बेरा है, ऑफिस में तै आया हूँ, अर किमे पहला रोटी राटी की बूझ लूँ, आंदे पीसा की लागी तेरे तो। तो रोटी तो पाछे भी खा लोगे, बाजार बंद हो जाएगा, इब्बे जाऊंगी मैं, दे दो किमे रुपये। मैं न्यू कहूँ था, तू 10-15 दिन डट के नहीं ले ले? क्यां तै? अरे वो एक दोस्त कै दिक्कत सी होगी थी। के दिक्कत हो गई थी? साथ ना बतावे, किसते दिए रुपये? किसका फोन आओ है? अरे के हो गया? तू साची के बताना तो मैं जब तन्नै कहूँ, रुपये किसते दिए हैं? वो दीपक नहीं है के, उसके बाबू कै दिक्कत हुई थी, तो उसने मांग ली थी। उसके बाबू कै दिक्कत थी, अक थारे भाई कै दिक्कत थी? के बोलण लाग रही तू? जब थमने झूठ बोलना आंदा ही नहीं, तो क्यों बोलो हो? मैंने मेरी आंख्यां देखा है, थमने पूरी तनख्वाह इनतै दी है। मेरे तै बूझ के दी थी के? और क्यों दी थमने? यार, फिर दे भी दे तो के हो गया? घणा तो झूठ ही बोलो ऊपर तै। थमने एक बार बूझी मेरे तै, मैं रपिये दूं इन्हें? यार, एक बात बता, तेरे तै बूझता, तू देण देती के? हाँ, सही है। मैं किमे रपिये मांग लूं ना, तनख्वाह ना आई है, फलाणा तै दे दिए, उस तै दे दिए। अर इब इन्हें देण खातर बड़े आ जा रपिये। तो यार, तेरे तै कद नाट्या हूँ मैं? आज तो कही होगी। मेरै दिक्कत इस बात की, थमने मेरे तै बिना बुझे इनतै रपिये दिए क्यों? फिर यार, के दिक्कत होगी? न्यू बेरा है अक भाई ज्यादा सीरियस था, कल नै उसके किमे हो जांदा, तो कड़ै मुंह दिखाण जोगे रहंदे के, अक भाई पीसा के पीसर मर गया। तो दुनिया न्यू भी दिखै है के न्यारे हो रहे हैं, न्यारे घर न्यारे बारणे, ठीक सै? यार, एक बात बता, न्यू बेरा तन्नै अक बीमार है, कड़ै तै रपिये बचावैं थे ये, इतने दिन हो गए बीमारी पर लागते आणा, हैं? कोई कमाण लाग रहा है के इनकै धोरै? तो गौशाला में दे आओ सारी तनख्वाह, है ना? यार, ये किते और दे आओ। गौशाला में दे आओ। अर भाई का करया है यार, तू भी हद करे है। तो थाम ही देखण लागे उनकै कानी, वो थारे कानी देखे हैं के? अब के कहती बड़ माँ, फ्रूट ले आइयो, फलाणी चीज ले आइयो, क्यों? होटल खुल रहा है, हैं? और बैंक लाग रहा है? नाट तो गया था मैं। वो तो शुक्र हो, मैंने टाइम तै बाहर लिकड़ के देख लिया, नी शाम होंदी है, थम तो और झोला भर कर ल्याओ फ्रूटां का, दे दो इन्नै लाके नै। देख यार, मन्नै जो ठीक लग गया, मन्नै वो कर दिया। इब तू मन्नै अच्छा कह, चाहे बुरा कह, देख इन चीजां मेरे को कोई फर्क ना पड़ता। पड़े भी क्यों गा फर्क? थमने इब सिर्फ थारा भाई और थारी भाभी जो दिखे हैं, मैं तो किमे हूँ ही कोनी। यार क्यों कोन्या? के कमी छोड़ी? बस रहण दो, ठीक सै, मैं पागल ना हूँ, सब किमे दिखे मन्नै। बड़े स्याणे। इब यार इन्ना चाल पड़ी, रोटी तो घाल के ल्या दे। कोनी घालूं, अपनी घालो और खाओ। रोटी के बाण के काम करे हैं तन्नै। आई थी पूनम, वो बटेऊ घणा हो रहा सै, मुश्किल तै धीर धोप दे सैं, और तो के है इलाज, इब किला ही बेचना पड़ेगा। हाँ, बटेऊ बच जाओ, किला तो और ले लेंगे। ठीक सै, के करो थे? कह थी पूनम, मेरे बाबू आ जा, मैं बेटा छुट्टी तो कोनी मिला, आ तो जा, घणा ही जी करे उसका भी आण नै। वो कहा करे, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। ठीक सै। काटिए एक बार। किस तै बात करै माँ? किस तै करूँ थी? तेरे बाबू तै करूँ थी। के बात है? के कह था बाबू? कह के था? अकेला बेच दे, अर पूनम नै सै जरूरत पीसां की, उसनै दे दे। तो माँ, मैं के बात है, तन्नै शर्म ना आंदी? मैं क्यां की शर्म करूं? इस घर में जन्म ले राख्या मन्नै भी। लाग्योड़े कै ब्याह राखी सै, आली पाली कै ना ब्याह राखी। अर उसका जमींदार सै, वा क्यां में बड़ेगी? जमींदारां में हो जाए तो ठीक, अर ना तो भूख मरो। उसकी किस्मत थी माँ वा, ठीक सै, जो जमींदारां कै ब्याही गई। एक भाण की भाण ए दुश्मन हो रही सै, शर्म कर थोड़ी बहुत। जब तेरे लगा कांटा भी लाग जाया करता ना, दर्द उसको होया करता, अर एक तू भाण सै। वा तो बस मन्नै बेरा माँ, लोक दिखावा करया करती वा, नी भीतरले में उसकै नू चाल रही है, कच्ची इनका घर उजड़ै। अच्छा। हाँ। वा न्यू सोच रही सै? वा सोच रही है। तेरे मन में चाल सै बेटी ये, our new कहा करै, माँ नै तो बेटी दोनों एक, फिर तू ये बात सोच कोनी रही। माँ, तन्नै एक बात बताऊं के? जितनी सूधी वा बणै है ना, उतनी सूधी है ना। तू इसकै बहकावे में आगी। बहकावे में ना रही बेटी, तरे तरे पुकारण लाग रहा हो बटेऊ, देख्या भी ना जांदा उस कानी। तो क्यों देखै माँ जी तू, ना ही देखा जा तो। मनीषा, के बोलण लाग रही है? जमाई है मेरा वो, अर इस देहली पर झुक्या था वो। जै मेरा जमाई का किमे हो गया, तो मैं तो क्यां में लकोऊंगी मेरी बेटी नै। हाँ, ठीक सै तो माँ, मन्नै उसतै कोई लेणा देणा कोनी। मैं इस घर में या बात करण खातर आई हूँ कि मन्नै मेरा हक दे दे। कोन्या मिलै। क्यां तै? चाहे ऊंची कूद, चाहे नीची कूद, तेरे बाप नै फैसला लिया सै। सारी बात बता दी मन्नै। अक वा छोरी धीरी कोन धरी, उस छोरी का जीणा हराम कर राख्या सै उसनै। तो माँ, इस घर में उसनै जन्म ले राख्या ना, तो मन्नै भी जन्म ले राख्या। म्हारे नाम की मरगी तू। क्यां तै मरगी? दाऊ मरगी। जे तू अपनी भाण की नहीं हो सकी, तो म्हारी कद तै होवेगी तू? एक किल्ले खातर तन्नै छोरी मार दी। मार दी, दाऊ मार दी, सबर भी कोनी। और बोल। जै माँ, तू राजी खुशी मन्नै या बात कह दे ना कि मैं तन्नै किल्ला ना दूं, तो मैं शायद छोड़ भी दूं, लेकिन तू भी या बात नू कहण लाग रही ना, तो देख लिए माँ, के देख किल्ला ऊं नहीं तो ना, मैं ऊं सही लेकर रहूंगी। कान खोल के सुण ले, किल्ला तो बेचणा काढ राख्या सै, चाहे वो आज बिकी हो अर चाहे वो तड़कै बिकी हो, किल्ला तो बेचे ए रहेगा। तो माँ, तू उसका हिस्सा बेच नै, मेरा हिस्सा क्यां तै बेचै है? मैं मेरा हिस्सा लेकर रहूंगी। अच्छा। हाँ। किल्ला ले जाके तेरा के कोनी करे, ब्याह ही कोनी, ठ्या ही कोनी, के कोनी करदे, तेरा बार त्योहार कोनी करदे? माँ, किल्ले में सार लेगी। तू तो बोलै ही मत ना, बार त्योहार कदे मेरी देहली पे पा धरे है के तू? स्याणी बणन की जरूरत कोनी, ठीक सै, भाई ए कोनी होंगे तेरे, मैं तो कड्डू हूँ तेरे। रहण दे माँ, वो तो मन्नै बेरा है। तू उस खातर आया कर मेरे घर नै, ना कि मेरे खातर। सारा दिन उसकै धोरै बैठी रहेगी, बतलाई जाएगी। क्यों, मैं तन्नै जाम कोन राखी? मनीषा, इतना जहर बेटी अच्छा कोनी हुंदा। माँ नै है ना, पेट में तै दो बालक लिकड़्या करें तो दोनों प्यारे होया करें। ये नी अक एक दुपारी अर एक प्यारी। ये को सा तेरा तमीज है, नू बता दे, क्यां तै जहर भरया तेरा उसके खातर भीतर में? काढ दे जहर नै। यो तो ना लिकड़ै माँ, यो जिब लिकड़ैगा, जिब तू मन्नै मेरा हिस्सा देगी। अर या बात कान खोल के सुण ले, मैं किल्ला लेकर रहूंगी। अर ये पूरा का पूरा किल्ला मैं ही लेऊंगी। कोन्या मिलै, कोन्या मिलै। देख जा ले माँ। बेसंग तै, चाहे कितनी ए नाच ले तू, किल्ला तो पूनम का ही जागा। गई बड़बड़ांदी, अर इस तरह आ जा है, जणा तो आड़ै मरे की मुकाण आवै सै। क्यों न्याल हो रही जमा। ले, ये देखूंगी क्यूकर लेगी जमीन। मैं सोचूं आराम तै मान जा, पर ना, मेरी माँ अर मेरे तै इतने गंदे तरीके तै बात करी, सिर्फ इसके कारण। कोई बात कोनी, तन्नै इतनी आसानी तै ना छोड़ूं मैं। इब देख तू नतीजा। जीजी, देख, सारा दिन तू घर का काम करै अर फेर इनकी सेवा करै, खुद का ध्यान तो बिल्कुल ना देती तू। देखिए कितनी माड़ी होंदी जा है। के बात, रोवै क्यां तै है? तू टेंशन मत ना ले, जमा ठीक हो जाएंगे ये। हाँ मनीषा, बस यही उम्मीद है, जल्दी से ठीक हो जाओ ये। हाँ, अर देख, मेरे पै गलती होगी, मैं तेरी भाण होकर ना तेरे बारे में इतना बुरा सोचूं थी, पर चल कोई बात कोनी, मेरे भी समझ में आ गई। ले, नींबू पानी पी ले। मम्मी, मम्मी, ये पानी ना पिए, चाची ने जहर मिला रखा है। हाँ? तू पागल हो रहा है कि के बात बोलण लाग रहा है? के बात होगी? क्यों मार लाग रही छोरे पे? अरे बात तो किमे कोनी, बस वही बात करा थे, गर्मी हुई थी। चाची ने इस पानी में जहर मिला रखा है। अच्छा। बालक है यो, इसनै के बेरा, ऊं ही बोल रहे, मजाक करता होगा। एक काम कर भाभी, दे पानी पर। के करोगे यार, नींबू पानी? मैं पी लूँ थोड़ा। पागल हो रहे हो तमी? छोड़ो इसने। तो फिर एक काम कर, तू पी के दिखा इसने। किसी बात कर ले, मैं ना पी सकती हूँ। पी इसने। मैं ना पीऊँ। बेशरम, तन्नै शर्म आई? तू पीसा खातर अपणी भाण ती जहर देण नै तैयार होगी, हैं? हाँ, मारना चाहूं थी मैं इसने। अरे डायन, तू इस घर की बहू रहण के लायक कोन्या। तो बाबू, और मैं करूँ के? तू क्या करेगी के? हाँ? करूंगी मैं यो। यो करेगी तू? अमित। तो बात तो बूझो, क्यों मारना चाहूं थी मैं इसने? जब तेरी हरकत दिखण लाग रही, अरे बूझण की भी कसर रहगी। आज तू इसने मारे है, कल तो तू मन्ने ही मार देगी। इसी के गलती कर रखी थी मैंने? बस रहने दे तू। नौबत आ गई थी, के अड़चन आ गई थी कि तन्ने इसकी जान लेनी पड़ रही है? बाबू, ना तो इस घर में मेरी बूझ है और ना मेरे माँ के घर में मेरी बूझ है, है तो बस या पूनम, पूनम, पूनम। गलतफहमी है तेरे, इससे बाहर आ। गलतफहमी कोनी आ, सच है यो। और तो और, तन्ने माँ भड़का दी, दोनों के हिस्से की जमीन तन्ने एकली ने हड़प ली। अरे, जमीन का तू बेशरम करेगी के? जब अपने धोरे भगवान ने सब में दे रखा है, तू 100 किलो में क्या खा लेगी? मेरी माँ राजी खुशी कहंदी ना कि इसे जमीन देनी है, तो मैं दे देंदी। अरे राजी खुशी तू मेरे भाई का ना करण देती, हैं? मैंने तू जमीन दे देती। मैंने ना चाहिए तो मैं क्या करती? तो तू जहर देगी के? हैं? अपनी सगी भाण ने जहर देगी तू? ए तन्ने साझे ना रहना था, न्यारा होण की कही, तू न्यारी करी, तेरी हर एक बात मानी, उसके बाद भी तेरे दिमाग में ये बात चल रही थी के? बाबू, तन्ने सारी गलती मेरी दिखे है, तन्ने मेरी माँ की गलती ना दिखती, इस परिवार की गलती ना दिखती, जो मेरी 1% भी इज्जत ना करता, ना मेरी बूझ करता। बस इसका कारण, जब तै या इस घर में आई है ना, मेरा जीना दूभर हो रखा है। इसने मेरी जिंदगी में जहर घोल रखा था, जदे मन्ने यो फैसला लेना पड़ा। अमित। हाँ बाबू। बेटा, इस तै पहले यो और कोई बड़ा कदम उठावे, पुलिस ने फोन कर। ना। इब्बे कर। बाबू, ना। पुलिस ने? हाँ, पुलिस ने। इसमें पुलिस क्या करेगी? और हम करांगे के? पुलिस ही करेगी जो करेगी वो। बेटा, तू फोन कर। बाबू, इसने ना। इस समाज में रहने का कोई हक कोन्या। बाबू। सलाखां के पीछे रहेगी या पूरी उम्र। तो मेरी गलती के है, नू तो बताओ। आपे बेरा पाट जाएगा तन्ने, तेरी के गलती है। हेलो। बाबू। साहब, हाँ, अमित बोलूं सर मैं, नरसिंहवास गांव ते। हाँ सर, सर एक बार जल्दी आइयो। ठीक है सर। तू रहने दे बस, ये सब कुछ तेरे कारण हो रखा है। बाबू, पुलिस धोरे फोन कर दिया है, इब आ जा है, इब बेरा लागेगा ऐसे गंदे कर्मां की सजा के होया करे। अमित कौन है भाई? मैं हूँ साहब। क्या बात होगी भाई? हाँ साहब, हमने फोन करया था। हाँ जी। गिरफ्तार कर लियो इसने। ना बाबू। या अपनी भाण ने मारण जा रही थी, इस पर हत्या की कोशिश करने का मुकदमा दर्ज करो ना। और सलाखां के भीतर करो इसने। मैडम, आपने ये सब करते पहले एक बार भी नहीं सोचा कि इसका अंजाम क्या होगा? मैडम, आपने कुछ कहना है? चलो फिर, आगे नै हो लो, नहीं तो आपने गिरफ्तार करने खातिर लेडीज पुलिस बुलानी पड़ेगी। आगे नै हो ले, मेरे मुंह कानी के देखे है? ले जाओ साहब इसने। शर्म भी कोनी आंदी। बेटा, हाँ बाबू। जै आज तू टेम पर ना होता, अर यो छोरा ना होता, तो बेरा कोनी के हो जाता इस घर में। बाबू, वो तो भगवान का दुआणिया है, सब उसकी दया तै हो, जो भी हो। सही कहा है बेटा। मैंने कोई लुगाई इतनी निर्दयी हो सके है। कदी सपना में भी ना सोची थी बाबू भाभी। कि मेरी अपनी सगी बाण मन्ने मारण की कोशिश करेगी। कोई बात ना बेटी, यो सब बचावण आला, मारण आला तो ऊपर आला है, उसके बिना पत्ता भी ना हिल सकता। तो ऊपर आले ने भेजे हैं टाइम पे। अरे भाभी, तू टेंशन ना ले, भाई का सारा खर्चा मैं ठाऊंगा, चाहे कितने रुपये लाग जाइयो, पर मैं मेरे भाई ने ठीक करके मानूंगा। हाँ बेटा, इतने दिन हो गए बेचारे ने खाट में, हैं? कोई ना बेटा, ठीक हो जाएगा, तू चिंता ना करे, हैं?